नहीं हो। अपने के कहै छी, अगर तू आदेश दे देबहो तो बाबा के तुरंत भोजन करा दिहो। हे हे हमारे जे मारिए हरिनिया भोजनाए का रही हो दुलरिया। भोजना है का रही हो हरिनिया कर दी हो है गुरु है बाहो महाराज जकोरा। के कराई देख न स्वामी जी बांधा पई धई रजा पिया हुआ बांधा पई राजा पिया हुआ केकरा नाम से करबई है से लहो सिया रने मान लिया बा कन्या हरिनिया। पटना है का दरिया कमालियो। मान लिया है स्वामी है जी के स्वामी हाँ हरिनिया। ऐ दुनिया में हाँ जई नदी में नैया ये हाँ हरिनिया। नैया के खबैया नहीं ऊ नदी में नैया कोई काम के नहीं स्वामी। हरिनिया, ई सब बात अगर बोले छो तो टाइम भेज दे छे, बाबा अपना दरवाजा से चल जेतो। तू आदेश करहो। स्वामी हाँ हरिनिया। ऐ संसार में जे स्त्री के पति नहीं है स्वामी, एक पति भगवान के रूप हुई। हरिनिया, स्वामी, बात तू ठीक कहै छो, लेकिन एहि संसार में अगर सत्य कैल होइए तो बाबा के तऽ भोजन करावे पड़तो हरिनिया। स्वामी है। हाँ हरिनिया। सुहागिन से अभागिन बनना स्वामी। हाँ। जे स्त्री के पति नहीं है इस संसार में, सती से पहले पति चल जाइए। पति के सुलहो सिनार पति सो अबर लाख सती के चल जाइए। हरिनिया, बात ठीक कहै छो। ए ऐसे भला हमरा मार दो, भोजन बाबा के करा दो। हरिनिया, हरिदास आज तक क्यों नारी पर हाथ नहीं उठेल के। हरिनिया, हरिदास के धर्म बताबैये कि संसार में केना एक नारी के बध करके आ बाबा के भोजन करा देबै। एहि संसार के नर नारी की कहते कि हरिदास अपना जिंदगी में जीवन में बच गेलै आ पत्नी के बद्ध करके बाबा के भोजन करा देलकै। स्वामीनाथ, हाँ। कुछ दिन में बेटा जवान भाग गेल, घर पुतोह लाइव लिहो हमरा से। हरिणिया, ई काम हमरा से नहीं भए सकता। तोरा बद्ध कर देना ई हरिदास के उचित धर्म नहीं होई। स्वामी। हाँ हरिणिया। मन मान तो रही हो, नहीं तो दोसर शादी क्या ली। हरिणिया, बेकार के बात बोले छी, ई सब बात नहीं बोली होई। स्वामी। हाँ। ऐ संसार में स्वामी सती जो कोई पर पुरुष दोसर शादी करइए, उ सुहागिन ने कहा होई। हरिणिया, तू निष्ठा के बात करे छो। हमरे मार भोजन करा दे। नहीं हरिणिया, ई काम हमरा सब नहीं भए सकता बिंदु कि तोरा बद्ध करके बाबा का भोजन करा देना ई हरिदास के उचित धर्म नहीं हुई। नहीं त भूखल बाबा दरवाजा पर मर जित। धर्मा का रहते हरिणिया। बार बार कही जाना है होई चैने। अच्छा हरिणिया है दुनिया है सारा संसार में मेरा। किया लड़े छो पिताजी दुओ जी? बेटा, तू ई बात समझे के लायक नहीं छो बेटा, तो भी बच्चा छो बाबू। जा जा, तू पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बेटा। हमरा बता दियो पिताजी, हम चल जेबै खेलै ले। तू बात के माने ले तैयार क्या नहीं छो बेटा? हमरा बता दियो, हम चल जेबै खेलै ले। ई बात हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे बेटा। तू ई बात समझ के की करबो बाबू? जल्दी से बतैहन पिताजी। हमारो के बतैबे हो करिया। हमरो बताई नदी हो। बतैया पिता हमारो। बेटा, तू बात के नहीं मानबो की? हमरा बता दियो। अगर बेटा तू जाने ले चाहे छो तो अपना दरवाजा पर जे सब तैले बेटा, उ मधु मांस के भोजन मांगलकै बाबू। सुजागंज बाजार गेलिए, अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे बाबू। उ दुकान तोड़ के चल गेले। लाश के पास गेलिए बेटा, उठ के भूत बन गेले। गाय के पास गेलिए बेटा, उठ के लेरू के पियावे लागले बाबू। कोई ऐसा जब संसार में नहीं है बाबू। उ तोरा माय के कहलियो, हे हरिणिया, हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो, ताकि गुरु महाराज अपन दरवाजा से भूखल नहीं चल जाए। पिताजी हो। हाँ बेटा। ए हमरे मार के पितृ बाबा के भोजन करा दो। बेटा, तू ई बात बोले के लायक नहीं छो बाबू। जा जा, तू खेली हो ऐ पटना नगर के बाल बच्चा के साथ में। ठीक छै, जाय दियो। ठीक छै, जा बेटा जल्दी से। स्वामी। हाँ हरिणिया। एते देर करबो, दरवाजा से महात्मा बाबा चलि। हरिणिया। हाँ स्वामी। तू अगर आदेश नहीं दै छहो तैं लके लेट भए रहलै ये। नहीं तो कोई लेट नहीं छे। हरिदास अपन जीवन के तुरंत बध कर लेते हरिनिया। आरे बेटा रे हरिनिया आरे के तोरा लागल ए माटी के तापहा आर हरिनिया और रे हरिनिया अगर रोना धोना करे छो, अगर बाबा जन जेता तो दरवाजा से हरिनिया आगे माँ आइयो हरिनिया तू बात करने के तैयार करे छो। आगे ये बेटा दुला बात का मान जा हरिनिया, तोरा कहे छो तू बात के क्या नहीं माने छो। एक दुनिया में बल कई पिता आता के बात का मान जा हरिनिया, क्या बात माने छो। एक याजू तीन सुता एक बा आगे हरिनिया मालिक गुरुदेव हरिनिया हरिनिया आगे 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 बेटा बेटा कृष्ण। तू बात के मान जा हरिणिया, तू कथी ले दिक्कत करै छहो? भगवान हो स्वामी ए हेलो महीना बेटा के ओद मेरा खलियई। हाँ हरिणिया। दसमा मास जनम दिलियै। बात ठीक कहै छो हरिणिया, लेकिन धर्म के वेला है। भगवान ऐ दुनिया में दू गो ने चार गो हरिणिया। एक बेटा भगवान दिलके। हरिणिया, एक बात कहै छी अहाँके, अहाँके एते बड़ा समझाना समझाबै छी, लेकिन अहाँ बात नहि मानै छियै। बाबा शंकर मैया माय के सामना में हरिणिया। बेटा खमार के भोजन बनेबो। तोरा कहै हरिणिया, एक बात अहाँके कहै छी कि बाबा शंकर मैया पार्वती से कहैये कि कहू माम अनुभव अपना, असत हरि भजन जगत सब सपना। हरिणिया, जब बाबा शंकर मैया पार्वती से ही बात कह सकिए कि यह जगत सारा सपना है, सत्य एक हरि का भजन है, तो हरिणिया आ हरिदास के बेटा धर्म के काज में जाय छे। हरिणिया, एक संत के भोजन करा देबे। तू बेकार के पीटे छहो, अगर तू बेटा के नहीं मारे छहो, नहीं हमरा मारबो तो सच चल जेता संसार में। हरिणिया। एक पत्थर के छातिया बना के एक पत्थर के छातिया बना के गे मैयो बेटा के करियै बाधा गे। हरिणिया, अगर तोरा बर्दाश्त नहीं हो छो तो तू एहिठिना से गिरही के जा सकै छो। स्वामी। हाँ हरिणिया। केना माय के सामना बेटा के वध करबा। हरिणिया, अगर तोरा बर्दाश्त न होइ छौ तो तू घर के जा सकै छहो, लेकिन हरिदास धर्म के चलते चाहे बेटा हो कि अपना जीवन हो, हरिदास खुद के वध करके आए बाबा के भोजन करा देते। चलिए, पुरस्कार की ओर आप है प्रभु के दरबार में लालो ड्राइवर जी के माता जी की तरफ से बड़े उदार दिल के साथ, बड़े अपार दिल के साथ बड़े श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। चलिए, पुरस्कार को ओर आप हैं प्रभु के दरबार में और पवन कुमार मुखिया जी, वार्ड नंबर 15 और आप है भगवान के दरबार में। आप है भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से प्रचार के साथ कुंदन बाबू जी की तरफ से और पवन कुमार मुखिया जी की तरफ से शानदार, बड़ी बड़ी उदार दिल के साथ शानदार 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मालिक, आई तोरे सिमर के हरिदास अपना बेटा के जीवन का वध कर देते। भगवान, अब भगवान दानी के घर में चलिए, पुरस्कार की ओर है भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में नीतीश जी, विपिन यादव जी की तरफ से, जो कि मुरलीगंज स्थानीय निवासी और आप है नीतीश एवं विपिन जी की तरफ से शानदार 50 रुपए के पुरस्कार हैं। हे मालिक। मैं सबसे पहले इस धर्मराज के दरबार में मैं सबसे पहले सम्मानित करूंगा मां भगवती लोक गायक भगत जो हमारे पनियार हैं युवाओं। मैं सबसे पहले वार्ड नंबर 15 नहीं, मुरलीगंज प्रखंड की ओर से आप सभी कलाकारों को, भगत परिणामों को मैं धन्यवाद ज्ञापन करता हूं। सभी माँ बहनों के पास आज जो आप हमारे मुरलीगंज धरती पे ये भगत लेके आए हैं, हमारे प्रदीप जी की बड़ी रिक्वेस्ट की बात आपने यहाँ आने का काम किए हैं। इनके लिए मैं सभी ये पनियार में हमारे युवाओं हैं, इनके लिए, युवाओं के लिए मैं यही कहूंगा कि एक सांझ नहीं खाना है, भोजन नहीं करना है, लेकिन भगवान का नाम, धर्मराज का नाम अवश्य लेना है। जिस तरह बाबा ज्योति पनियार वनवास खेलने का काम किया था, उसी तरह मैं समाज में भी कहता हूँ, वनवास करके यह भगत हरि नाम को निश्चित तौर पे याद रखिएगा और गाइएगा। मैं धन्यवाद देता हूँ मैं पनियार युवाओं को। मुरलीगंज की ओर से कि आप हमारे मुरलीगंज में आने का कृपा करेंगे और हमारे मुरलीगंज के लोग जो भी व्यक्ति जाएंगे उनका सम्मान करने का काम करेंगे। जय हिंद, जय भारत, जय धर्मराज। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सब पवन बाबू के दै ले चाहबै। ध्यान देबै, हमरो सब कोनो दूर के नहीं छी, हमरो सब यही प्रखंड, यही नगर पंचायत से वार्ड नंबर 10 से बिलोंग करै छियै। सबके मैं गायक सुशील पंजार हमारे मुलियान जी की तरफ से सबके नमन करै छी। और याद करबै तऽ पुनः एबै। चलू पुरस्कार के ओर। चलिए, आप हैं भगवान के दरबार में राजकुमार बाबू दरबरेनी के रहने वाले हैं। उनके माता जी की तरफ से शानदार 51 रुपए का पुरस्कार है। ओ भगवान, भगवान करा घर में विद्या के भंडार देतई, धन दौलत के पार देते। ध्यान देवे, माँ भगवती लोक गाता भगत बाल मंडली मुरलीगंज नगर पंचायत वार्ड नंबर 10 के गायक सुशील पंजार मुर्गियान और श्री राजू पंजार जी, अपने यूट्यूब चैनल पर भी सर्च करबै। बड़ा आनंद होइ छै जे अपने सब देखै छियै। बड़ा खुशी के बात छै। एना से पहले 2024 या 25 में लास्ट मुरलीगंज के प्रोग्राम बड़ा वायरल भेल। तऽ एहि लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद छै। अब बाबा ये मौका रे ये विद्या के देवी सरस्वती के पार एक कहूँ के बिना आज एक बिराज है एक लक्ष्मी के माँ। एक धन के लक्ष्मी के माँ। एक मैयो के है धन के गया पार। एक बिहार के भगवती के पार। भैया आ हरिदास एक धर्म के चलते अपना बेटा का वध करके गुरु महाराज का भोजन करा देते। तो सबसे पहले घर के देवी कही, अरे बाबा धर्मराज के साखी रखिए।